बलरामपुर म कांग्रेस के कार्यकर्ता मन के सम्मेलन म होइन हवे वरिष्ठ नेता टीएस सिंहदेव ह शामिल। किहिन कि नगरीय चुनाव बर नवा जोश के साथ तैयारी करना हे जरूरी। बलरामपुर जिला में छत्तीसगढ़ प्रदेश के पूर्व उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ह एक दिवसीय दौरा में पहुंचिन, जहां जिला के कांग्रेस कार्यालय राजीव भवन में आयोजित कार्यकर्ता सम्मेलन में शामिल होइन। एमा पूर्व उप मुख्यमंत्री ह किहिन कि आगामी नगरीय निकाय चुनाव में ध्यान देते हुए कांग्रेस कार्यकर्ता मन ल पूरा गंभीरता से चुनाव के तैयारी में अभी से जुटना हे, काबर कि इहां जब भाजपा के सरकार हे तो कांग्रेस कार्यकर्ता मन ल पहिली से ज्यादा मेहनत करना पड़ही। टीएस सिंहदेव ह किहिन कि विधानसभा अउ लोकसभा चुनाव में कांग्रेस ल भले ही हार के सामना करना पड़े रहिस हे, लेकिन स्थानीय निकाय में जनता के पास अलग मुद्दा रथे। एखर सेती कार्यकर्ता मन एक घांव फेर नवा जोश अउ उत्साह के साथ में अभी से चुनाव की तैयारी म जुट जाएं। कांग्रेस कार्यकर्ता सम्मेलन ल संबोधित करत टीएस सिंहदेव ह किहिन कि आगामी नगरीय निकाय चुनाव में पार्टी के राष्ट्रीय नेतृत्व भी पूरा उत्साह के साथ में कार्यकर्ता मन के साथ खड़े हे अउ ओमन ल हर तरह से सहयोग अउ मार्गदर्शन करे जाही। पार्षद के टिकट वितरण के मामला में भी प्रदेश कांग्रेस कमेटी अउ राष्ट्रीय नेतृत्व के लोगन मन आपस में चर्चा करके टिकट बर अंतिम निर्णय करही। प्रदेश में प्रदेश अध्यक्ष जी दीपक बैज जी ने गिरौदपुरी से रायपुर 6 दिन की लगभग 125 से 130 किलोमीटर की पदयात्रा आयोजित की थी और उसका मुख्य उद्देश्य यही था। उसके पहले लगातार कम से कम हर हफ्ते हर ब्लॉक कांग्रेस कमेटी, हर जिला कांग्रेस कमेटी के क्षेत्र में, पूरे प्रदेश में जन समस्याओं से लेके या शासन की विफलताओं के संदर्भ में लगातार धरने और प्रदर्शन हुए। तो कार्यक्रम तो सतत चलते रहे हैं और प्रदेश अध्यक्ष जी ने ये भी कहा कि ये पदयात्रा की समाप्ति नहीं हुई, ये ठहरी है पदयात्रा अभी रायपुर पहुँच के। प्रदेश के और जगहों पे भी जन भावना के अनुरूप और उनकी जो स्थिति परिस्थिति है, उनकी परेशानी है, उसको ध्यान में रखते हुए उन बिंदुओं पे पदयात्राएं आगे भी आयोजित। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।